हिकु ॿीहम ख़बर मां खे ॾियूं माहौलियात वारे सूबाई वज़ीरु इस्माल राहू चयो आहे त असैम्बलियूं पंहिंजो मुद्दो पूरो कंदियूं ऐं आम चूंडू वक़्त ते थी थींदियूं इस्माल राह पंहिंजे पैगाम में चयो त आम चूंडू कराइणु इमरान ख़ान जो न पर हुकूमत ऐं पार्लियामेंट जो कमु आहे जेकर इतिहादी हुकूमत चाहींदी पहिरीं आम चूंडू कराई वञनि त पोइ थी इमरान ख़ान जी ख़्वाहिश ते आम चूंडू शेड्यूल खां अॻे न आम चूंडुनि में ख़बर पवंदी त आवाम कंहिंसां गॾु अहम ख़बर आहे ऐं असां शेयर कंदा हलूं पिया माहौलियात वारे सूबाई वज़ीर इस्माल राहु चयो आहे त इसैम्बलियूं पंहिंजो आम चूंडू वक़्त ते थींदियूं इस्माल राहु पंहिंजे पैगाम में आम चूंडू कराइणु इमरान ख़ान जो न पर हुकूमत ऐं पार्लियामेंट जो कमु आहे जेकॾहिं इतिहादी हुकूमत चाहींदी पहिरीं आम चूंडू करायूं वञनि त इमरान ख़ान जी ख़्वाहिश ते आम चूंडू शेड्यूल खां अॻु न आम चूंडुनि में ख़बर पवंदी त आवाम संदस वधीक चवणो हो त को बि इतादी हुकूमत का नाराज़ न आहे असांजी कोशिश आहे त इतादियुनि खे गॾु खणी हलूं इस्माल राहु चयो पीपल्स पार्टी कराची में मकानी चूंडण लाइ हर वक़्तु तयारु आहे इलेक्शन कमीशन खे ॿोॾ मुतासिर इलाइक़नि में फोर्सिस जी मौजूदगी सबबु मकानी इदारनि जूं चूंडियूं मुल्तवी करणियूं